कबो ही मत कहिए पंकज कि हमारे बाबूजी नहीं खन। तहार बाबूजी तहरा शरीर में बड़े, तहरा संगे हरदम बड़े। तू अपना औरत में परमात्मा के निहारो। धन्यवाद दो परमात्मा के। हे परमात्मा, तू आज हमार अर्धांगिनी बन के हमार सेवा कर रहल बाड़ो। अपना बेटा में परमात्मा के निहारो। ई प्रतिक्रिया है परमात्मा के प्राप्त करे वाला। बेटा में, बेटी में, सबका में परमात्मा के निहारो। मरे के बेरा भी मोह मत रहो। देखबो करो बेटा बेटी के तो परमात्मा के ही देखो। तब गति मिली। ना तो हरी बाप रे हम चल जाब तब हमार बेटा के गति। अरे बाप रे हम चलब तो जई बा फेरू आई मोहवे घींच के ले। बाप रे बाप हम उहे ले आई। इतने भर निहारो, ये सभे परमात्मा हो। हमरा के परमात्मा इतना लोग बन के हमार सेवा कर रहल बा ना जी। नया बाटे उमर करो न मानी, अब वो दिन का करबू जब ढोली जवानी। हमें हेंग मार्केट में राज नखी कइले। यह कुल्ही गा के राज करिले। एगो ब्राह्मण हई, एगो सन्यासी हई। गारागारी देखे पैसा ना कमाइले। गारागारी वाला पैसा देखी बाउर धन नो। बाउर धन आवेला तो अहंकार आई। बाउर धन आई महाराज जी तो अहंकार आई। अहंकार आई तो एक भाई बहन सब आवेले सब। हाँ मदिरा पान कुकर्म ना जी सारा चीज आ जाए। हुनका के मारो, हुनका के काटो, हुनका के मुआवो जा जगह। बाप रे बाप खड़े मुर्गा जियते पकवता रहो। अरे बापू रे बापा तोहरो के जमराज पकोई। यही से कहता नहीं। अरे नया बाटे उमर करो न मानी, वो दिन का करबू जब ढली जवानी। अरे नया बाटे उमर करो न मानी, वो दिन का करबू जब ढली जवानी। नया बाटे उमर करो न मानी, वो दिन का करबू जब ढली जवानी। तो जवन मिलल बा धनु जतन कइलो। अरे पगली केहू के दिहल धन तो जवन मिलल बा धनु जतन कइलो। यही से कहतनी पूजा किया वो ये पूजा भजन कइलो। वो ये पूजा भजन कइलो। शर्मा साउंड सर्विस, शर्मा डीजे भाई जवार के नंबर 1 डीजे हो। बहुत सुंदर। आज से ना बहुत पहले से बड़ी सुंदर बेंजू वादक बसंत बाबा हमार हमने के बड़ी हृदय के करीब रहेला ना जी। आदरणीय बानी हमने के। हम बार बार वंदन अभिनंदन करो, शुभकामना के प्रार्थना करो। हमार कविवर सुगम सुनील जी, चलिए हमने के फर्स्ट भेंट हो। का जाने एकरा पहले हमने के भेंट हो कि ना? फर्स्ट न हो। चलिए तो हमारा सुगम सुनील भैया के हाथ से लाखों लाखों पुरस्कार आई। शुभकामना बा।
एगो हिती चुकी बात देहात में लोग कह गए लेकिन ऊपर लोग विचार ना करे। हमनी के रोज बतिया कहिले सब विचार ना करिले। हाँ जी लोग कहेला नु लोग ही पियावा परिचय नहीं भगवान लोग ही बाकी परिचय नहीं के नहीं खे परिचय करबो तो कहीं मर के भगवान के प्राप्त ना करे के पड़ी। यही शरीर में भगवान के प्राप्ति हो जाए ना जी। हाँ जी तनी से ध्यान दे। लोग कहला है दुनिया में केहू केहू के ना कहला नु हाँ जी तो मर दे ए फिर में बड़ो केहू केहू के ना हो तार देहिया तार हो होई तार हो हमें लइकाई से नु शैम्पू लागत किस्म किस्म के तेल लागत बाप रे किमिस के हाँ हाँ 40 के बाद इहो धोखा दे देता ये देता इहो लागत उजर होके ओके लागत पेंट हाँ जी ध्यान देवे के बा एगो बीमारी आइल हो औ देखा देलो सही दुनिया में केहू केहू के ना हो कौन बीमारी कौन कोरोना हाँ पहिलका कोरोना आइल नु आइलू त नरेंद्र मोदी जी टीवी पे होइले आइले आके कहले कि मित्रों कोरोना महामारी के चलते 1 महीना का लॉकडाउन लॉकडाउन घर में रहिए सुरक्षित रहिए रहिए 1 महीना के लॉकडाउन लागल हनु तो वकील साहब और केहू के त ना कहे ना बाकी ब्यास लोग के बुझाइल हो जे बाहरे आ गए आ गइल काहे काहे हमने के त 1 महीना के छुट्टी मिलेला ना आ कोरोना के माथे मिल गइल गए अब ब्यास लोग घरे बैठ के लागल हम मोबाइल चलावे चलावे जिलेबी काटता रहे हाँ आ फोटो खींच के फेसबुक पर डालता डालता है आज मेरे घर जिलेबी बना है आज मेरे घर ब्रेड पकोड़ा बना है आज समोसा बना है खूब फोटो डालता लल्लू कब ले 1 महीना ले 1 महीना बाद फिर मोदी जी टीवी पे आइले आके कहले हैं कि मित्रों अभी कोरोना गया नहीं है इसलिए 6 महीना का लॉकडाउन ओकरा बाद महाराज जी सारा ब्यास लो मोबाइल धो दिया ओकरा बाद कि नहु सतुआ वाला ना डालत रहे जे मैं आज अपने घर में सतुआ सान रहा हूँ कहाँ से डलबो रिचार्ज रही तब न चली ना जी जौन हमने माल गोरु के संगे करिले सो तनी कोरोना हमने के संगे कइला हमने के माल गोरु के खूंटा में बांधिले सन ये ऐसन बीमारी आइल हमनियो के एगो रूम में बंद कर देलस टीवी देखो मोबाइल चलाओ बहरी निकलल पुलिस के डंटा भेटाई माल गोरु के हमनी जाब लगाइले सो ऐसन बीमारी आइल ह सबका जाब लागल हनु पहिलका कोरोना में मास्क के कमी हो गई मास्कवा के कमी हो गई त देख एक दिन देखनी है लंगड़ा बेंजुआ बजावता न एक और माई होगी जे लगा लेले रहे उ त नैनु लगैले रहली हां जी है त नचनिया रोड पे के फेकल मुंह में पियर लगा के हे महाराज देखल बनल मरद गइल बड़ा दिल्ली कमाए केकरा खातिर बाल बच्चा मेहरारू खातिर 6 महीना के लॉकडाउन लाग गइल मरद बेचारा टॉयची लेके दिल्ली से पैदल चल देले कि अपना घरे बाल बच्चा के लगे चल जाए आ उ मरद गांवे आइल बा लइका देख के अलगे भड़कल बड़े ए मम्मी पापा आ गइल हो मेहरारू देखले भी ओकरा अलगे विपद पड़ल बा का करे होइलो हो जा स्कूल में जा स्कूल खाली न के त पुल में जाना हो ए महाराज हंसी लो जौन हम अपना आंखी के देखल बात कहते हैं मरद दिल्ली से आइल बड़ा मेहरारू थरिया में खाए काढ़ के आ ओढ़नी से मुंह बांध के आ खाना के थरिया लगी से मरद के लगे टेरत रहलो आई बाप अपने भतार के लगी से ठेल देत रहलसी जौना सिलेंडर पर खाना बनेला महाराज जी ऊपर लाश फुकाई बाप मर गइले डरे बेटा बाप के लाश के लगे नहीं खेजा कि हमरो हो जाए जेसीबी बुलवा के कोड़वा के आ जेसीए भी से ढावा के माटी ढावा जा ई का हो आइल बड़ा जो भुलाइल बड़ा न असली के छोड़ देले बड़ा नकलिए में रही गई यही से कहतानी अरे माटी के देह पर गुमान कम न काम के गिर जाई पानी तो बोल लगे चाप के माटी के देह पर गुमान गिर जाई पानी अरे माटी के देह पर गुमान कम न काम के गिर जाई पानी तो बोल लगे चाप के माटी के देह पर गुमान कम न काम के गिर जाई पानी
काम कोनो जरूरी नहीं है। ना नाम जप खातिर हाँ शरीर पवित्र के काम नहीं है। नहीं के ये कलयुग में देखी कितना फ्री हमने के दिए नाम जप हाँ जैसे राम राम कहतनी एकरा खातिर पवित्रता के काम नहीं है। नहीं के जहाँ बानी शौच में भी बानी जपत रहे। जपत रही मंत्र जप खातिर शरीर पवित्र चाहिए। चाहिए मंत्र जप ना नाम जपना ध्यान देवे कबा काहे कि नाम के अंदर गुण हो तारण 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 गुण हाँ नाम जप तारी हाँ जैसे मीठा के अंदर गुण हो मीठ लागल हाँ खिसिया के कटबन हाँ तब वो मीठ लागी लागी आ मन से कटबो हाँ तब वो मीठ लागी लागी आ मरीचा के गुण हो तीत लागल हाँ नहा धोआ के अगरबत्ती देखा के हाँ तब वो कटबो न तो छाए दे मारी अब बिना मन के कटबो तब वो छाए दे मारी त नाम के गुण तारण हाँ मन से जपबो तबो तारी तारी। आ बिना मन से जपबो तबो तारी तो अपन भक्ति में मनवा मगन कइलो तो अब ये पूजा भजन